देख का करी भगवान लोग लड़का नहीं खन दे तो का हवे। एगो ननद बाड़ी न उन्हीं के जन्म के हमार लड़की है। आ जाने का बात बाटे जब भगवान आज ले ना दिहलन पीछे के ही आयल तो एक हो गई लड़की हैं। हमारा भगवान हमरा के कुछ ना दिहलन जाए दी का करी। भगवान में हमारे में एथु बाटे हमारे नसीब के न दोष बाटे। आज नसीब के तेज नहीं रहती तो ना भगवान हमारा के दिले रहतन। छोड़ा कुछ कह ये नहीं कि हम नंदिए के मानम की हमारी बेटी है। ये नहीं कि सब कुछ ली हल दी हल कुल करम। दूसरा के दाज बाटे दूसरा के दाज थोड़े नहीं कि हमारा के मरे के का भौजी काहे टेंशन में पड़ और टेंशन में काहे ना रही जी। का भइला अब वो है माने कतना बरिस हो गइल भगवान हमके कुछ ना दिहल। अरे त का करी अभी उम्र चल गइल बाटे भौजी। हां उम्र काहे ने के चली गइल बाकी हम का करी। अब पीछे से आके आय कर लड़की होतावत हो गइल। जा दिए बुची रौरे हमार बेटी बानी आ चाहे ननद रौवे सब कुछ बानी हमारा खातिर। अरे भगवान ने हम जब तक है ना लइका फइका अब कुंटो बाबाड़ी हमारी गांव में जान तो कितना साल का लड़की भेले 25 साल का भइले है लड़की। जा दे बुची हम टेंशन कर लेता नहीं जी रहुआ बानी न ए तो हम मानी त का टेंशन बा तोहार लड़की चाहे हम रही बतिया कही बट आ जा दी हम देखी बुची हम जानतनी कि रौरे हमार बेटी बानी ठीक न आ चाहे ननद आ देखी ऐसन रहम कि आपके लोग हंसे मत ना कुछ कह ना भौजी ऐसन कुल मत कह हम ऐसन होइए नहीं सकत हम ना ये बुझी मानतनी कि आज कोनो बात होखी तो जानते बानी कि के बाटे हम ही न बानी अरुमाई नहीं खी ना बाबूजी तो मानतनी कोनो तो बात हमारे न देखे सुने का बाटे करे के बाटे। हाँ भौजी समझाओ तो तू बेकार थोड़े नहीं कुछ समझाओ बढ़िया के लिए ना समझाओ। हाँ ये बुझी जीवन कम तेवन रौरा खाते जान भी दे सकतनी लेकिन मत करब उल्टा सीधा। मान लो कि इज्जत पानी बचल है तो अपना घर में रही बढ़िया से आदमी लोग तो हंसी ना। हाँ देखी ये समझदारी चाहिए अब भगवान केहू के बुद्धि देश तो रौरे लेखा कितना अच्छा लगा ताटे। जाती पूछी भाभी बड़ी छोटकी भाभी ना उनकर संगे मिल के काम धंधा करवावल जाला। तनी टेढ़ लागेली हो अरे त टेढ़ लागेली चाहे कुछ भी लागेली जनते बनी लड़की पसंद दिखावली कि हमर लड़की एगो बिया। अच्छा कोनो बात नहीं के भगवान देले बड़न त ठीक है बाटे शान दिखावली त का हवे बाकी जानतनी कितना बेटा हो तो महतारी त मामने बिया ना वो मन शिकायत नहीं कर शिकायत कहाँ करते आज मानतनी के हमने ना रहती जे तरह के देखी सुनी सही है केहू देखे सुने वाला बा करे वाला ना जे बस से खराब आज की डेट में सब खराबे बुद्धि सिखावे वाला बाटे ठीक ना। ठीक बा बुची हेन जा हेनी आई ना आगा बैठी हम अभी आवत नहीं रुक जी बैठी जाओ तनी हो का भेल जी। अब तो जोन लड़का से हम प्यार मोहब्बत कैले बानी अब ओकर का होई कितना दिन छिपैले बानी भौजी सिखाओ तो तुम ठीक है बाटे एक दिन पोर खुल जाये तैयो कहीं भौजी के भीतर भीतर कटई हमर नंदी हो गई छोड़ा लेकिन हम अब ना करब काम कर कर सही के एकदम मन की पिता जाता टे घर के आदमी बैठ बैठ बार बांध दी नहीं तो ये कही तो एगो हमार केचुआ नियर लड़की हो पाउडर लगा दे बच्चा यही कुल देख के तो सब कुछ माधल बाटे। अब भगवान तो एगो देव दिहन जब एक सेवा ना करब तो काई ना न दिह जब सेवा करब तबे न दिह हम दो हमारे दे हो जी सब करी बात कामे खत्म करतब से लड़का फैका होना सब करतब जैसन जे कह रही वही न होई वो ननद भी वही ननद पर उतान तड़ी दीदी हो जा। अरे बाप रे हमें लड़किया का करे जावे काट ले तारे दादा अब पटक देखी पोटावा फेंक देबा मुआ दे धके आवा कहाँ जाइए बुची मेला जेबे आ बोलू खाना खैलू अरे का खाना खैलू खाना निकला था का वो का होता है गोला तंजी चाची जी खुश रहा तो का होता है लड़की कर तनी बाहर झाड़त रहनी आ जानते बानी की झाड़ता नहीं कुर्ता दे दे ठीक से रहे लो का ठीक से बाड़ी जानते बानी न कि जब बाल बच्चा रही खे तो एगो ननद टिटुल नियर भी होई के सेवा सत्कार कर तड़ी तो को दिन काम होई है जीव तो काहे न तो दूसरा के घर चली न जाई बाकी ठीक है बा आ कुल ठीक बाटे जी बनैनी जा खाना तनी सोचे कि लड़की के बारवा झाड़ दे
जनते बनी लइकन फकन के चिकन चौड़ा रखा जाता केहू गोदी उठा लेला बटले आई कोई तो आंखी को लइकी बिया इहो नहीं खाता कि हजारों गो बानस घर में तो खीसी ना डमन छोड़ दे पर पलुआर मिला जुला के रखल जाला ये चाची जी ऐसा मत कहीं जी हम तो सोची ना कि कब हमनी को अलगे ना थोई भले उनका लइका नहीं खेता का करी त भाई ठीक है बा उ त दू बात कहियो त सही हो लेबो अरे बड़े दू चप्पल मारू दे त हम सही लेबी थोड़ी कहता नहीं कि हम ना सह तो के फायदे करे ने बिना भेजे के लेकिन एक पढ़े के भेजे तनी ट्यूशन आज जाती त रोते ट्यूशन में आई पढ़ी ना तई बताई जी चूल्हे ना फूकी एक सुना त नहीं के कुछ नहीं त तनी पढ़ावलो के कोशिश कर या तनी नहीं हमार बुचिया पढ़ के नौकरी करी ना बुची करबो ना ठीक बात और जते के कहां बाड़ी दौड़ तो जो तो नहीं तेजी त नहीं लेकिन गोरु बछरू बात तेजी बात अरे जी घामवा में न लागत है त हाफत जो तो तनी देख तो फोके नहीं बड़ी तनी खेत में ट्रैक्टर आइल बा जे तो आवे जाता नहीं त भाई 3-5 मिनट बैठ गइल ए चाची जी आई कहत नहीं कि बिया पर गइल जी बिया पर गइल बा ले लगी त कहूं के न कि हुन की लइकिया के घर भरन की लइकिया के न जेन बिया ना भइले सलिया सुतनी कि छोड़ देना हस कहतन से कि छोट बिया तो जे देखो त ये ना कहना जा बतला अरे आज की डेट में के ऊपर भरोसा बजी केतनो दान दहेज क के द आ चाहे बिया घर से कर चाहे मंदिर से लेकिन छोड़े वाले आदमी छोड़ देता थे जी केनो पई काट दे पर काट देता थे जन्नी ठीक है कहीं कहां गोइल बड़ी बड़की दीदी जन्नी आ जाए के लवे तनी दुकानी तब वहीं तबे ना हम चल जी तो कोई ना कि अपनी घर अपनी मन से निकल के गइलियो ज्यादा न तनी लेटे सही है आई हां तो जाई हां ना भाई ठीक मतलब जाई अब तो गोरुआ हाफत होइया से जाई जा तनी कोनो बात नहीं के चला ठीक बा जाई गोरुआ हाफत होइया से हां जा तनी तब अपन मिलजुल के करा जा अरे अब तो कर है के बा खाए के बना हां आय ला लगलिया हो बड़ा पहनिया बतावे मिलजुल के कहला कि अपन घर नहीं खींचे देखा तो हमनिए कि सब दर दे लगले रहेला कि मिलजुल के रहस अरे इतना निमन न कर्तव्य कैले बड़ी बड़की जानी कि हम उनसे मिल के रही कितना हमार सोना नियर लड़की भी हो जब न तब ओके गोदी उठा तड़ी छू दे तड़ी छा दे तड़ी तब बड़ा हमार बुझा ताटे आ बुझैले से ना होई जाई ओके काजरा क दे हो जाई अभी लड़किया आ जाए तो एगो तो अपनो घर में तो बयार सुनते बानी कि कहीं क्यों एगो रकेश नाम का लड़का बाटे बड़ा बतियावत थोड़ी बस जब आगे रही तब ना धुआं उठी और उसको पकड़ा जाए कहीं वीडियो बना के ओकर मुहावा करी भौजी का करिया हो जाए हमार का करिया हुई हेलो हाँ कहां बड़ा का हाल बा हो भैया भैया केकरा से बतियावत रहो नहीं तोहरे से बताओ तनी जान चुप रह झूठ बोल उनियो बतियावला एनियो बतियावेला ना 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 सॉरी का हाल बा का तो नहीं आवत नहीं काम बा कुछ बड़ा ढेर दिन के बाद तू याद करत हो कुछ बहुत अर्जेंट काम बा जल्दी आवा ना ठीक है भैया बा पेड़वा के जरिया सजेना बैठो बनी पेड़ तो कई गो बा कहां है आवा ना तू आवा तो खेतवा में कोनो नाम निशानी हो जा अरे बाटे आई कुछ तरकुल के पेड़ तरकुल के बकरियों के चढ़त है सो जुआओ ना अच्छा बगनी के पीछे का हां अच्छा ठीक बटे बैठल आवा तनी तब ठीक बटे आओ ठीक बा ठीक है पागल नहीं जो पता रखो अच्छा ये बताओ तू चाहत का बाड़ू तू हमारा पर रिलैक्स होके बोलो आराम से तनी दुसका तो नहीं छावा अभी घाम बाटे कहा तो नहीं ना एक मिनट तू ही बताओ हमारा से दूरी काहे बनावल चाहता हो फोन नहीं खूब करत अरे 1 महीना ला। 1.5 महीना बीत जाता यादे नहीं खूब करत आज काहे याद कर लेलू हम का बात बा रोज दिन तरह से भेंट मुलाकात सब कुछ करता नहीं लेकिन बहुत अर्जेंट रोज काम रोज दिन का चाहत बड़ू ई बतावन तू पहले देखो इतना दिन हो गइल अब बियाह शादी करब तोहरा से शादी क के तो के गुजरात ले हमरे एगो जा फैसला सुन ला का बोला मान ला कि हमारा माई बाप नहीं के दूगो भौजाई बैठ सन उन्होंने को मुंह देखे के बा दूगो भाई बड़ा सन अरे यार मुंह का देखे के बाटे बियाह शादी हमनी के जिंदगी हमनी के बितावे के बा मुंह के कर देखबू हमार माई चलो भाग चल जा हमनी भैया नहीं के बाबूजी है नहीं कन भाई भौजाई माई सम्मान बड़ा सन वो हमारा काल लड़का देखे वाला बड़न जा शादी ब्याह कर दिहन जा ये कोई नहीं हम तारा से ना कर पाएम शादी तू ब्याह ऐसे काहे हमारे संग करत रू काहे जिंदगी में हमारा सुना आग बुतावल चाहत रू मान ला अंधेरा कि काहे हमारा बनावल शादी हो जी चाहत तो और शादी हो जाई रू? लेकिन शादी तो तोरे से करब मान ला कि जौन प्रेम के रिश्ता मिलेला अच्छा जबरदस्ती ना ना होई बतावा हम तोरा से जबरदस्ती करत नहीं हैं
देख तोरा से मान लो कि प्रेम प्रेम कइले से शादी करबा तो सब कोई खुश रही ना, जबरदस्ती करबा तब बहुत लेकिन बेकार हो जाए ना। तोरी घर के लोग हमारा के चाहत नहीं के, हमारे के आवारा समझाता, पागल समझाता। ना ना ना, हम खुद नहीं चाहत। काहे तू ऐसे करतड़ी हमारे संगे बोल। आज पता बा, आज हमार भौजाई बैठा के पूछत रही, देखी बुच्ची जी ऐसे मत करिए आप रहुआ आ मत करम, लेकिन उनके पता ही नहीं है कि हम तारा से प्यार मोहब्बत करतानी। ठीक बा, काहे मेहंदी हमारा हाथ के तू रचौली अपना हाथ में, अंगूठी दूसरा के पहिरबी हैं बोल। जहाँ हमार किस्मत लिखल हुई हुए न हुई। तो तब तू हमारा प्यार से मोहब्बत तो बहुत लोग लड़का करता, बतावा बहुत लोग करता है। अरे करत बा, कोनो जरूरी बा कि प्यार की तरह से हम शादी कर ली। देख हम ओइसन हम लड़का नहीं खी कि हम मुंह मारी ए जगह है वो जगह जाई। देख अरे हमारे तू कुछ गलत सोचता राम। देख हम गलत ना, हम सही समझता नहीं। बस तो हम तोरे से प्यार कैले बानी तो बियाह शादी तोरे से करब बस। ना ना ना, हम ई हमारे जबरदस्ती ये नहीं एगो कर- अटल फैसला बाटे बस। देखो हम बियाह ना करब, तारा करे के बा नहीं करे के हम नहीं किया। ठीक बटे, देख लेकिन हम ना करब बियाह तोरा से करबे करब ना तो जोर जबरदस्ती तोरा से करे के पड़ी ना। तो जा अपन जान दे दो, हमरा बियाह वाने के करे। ठीक बा, बस सिंपल ही बात रहल, हम समझावे ही नहीं है और ये ऐसे अलावा कुछ कहल नहीं के चाह। देख गरीब तो हमहू बानी, माई बाप के अकेला लड़का बानी ठीक ना। हम कुछ हऊ को देव तोरा के जान दे दे हमार बा भाई तो जान भौजाई दे। चाहता कि हम गरीब घर में ना करी, ऐसे कि आगे चल के कोनो दिक्कत परेशानी ना होके। अरे ठीक बटे, अरे यार, हमार भैया कोनो दरोगा खोज ले बाना। ठीक बा, हमरा खातिर लइका। अरे यार भाई लड़का के देख नसीब, देख भगवान हमारे के का बनौले बना। देख आगे चल के देख कितना खुशहाली जिंदगी जियल जाई। तू काहे नहीं कि समझत हम वो बोल। खुशहाली में रहता नहीं कि जो हमार माई भौजी और सब भैया चाहता रहे वही खुशहाली में हम जियल चाहता नहीं। ठीक बा, देख अगर तोर प्यार अगर सच्चा हुई ना ऐसे भी तू हमरा हमार से कोनो बिरादरी भूलेगी नहीं ना। का कि तोरा से हम प्यार मोहब्बत के ले नहीं तो वैसे का, लेकिन शादी बिरादरी कर ले। बिरादरी है जात बिरादरी तो हम इकुल हम ना समझिला। बस हम इंसानियत के नाते हम मत तोरा से समझा, प्यार कर लेकिन जो हमार काम रहला वो कोई नहीं। ठीक बा, जो तोरा से हम प्यार ना करब। काहे काहे हमार जी अच्छा चलावा तड़ी, काहे तू चल गेली छोड़ के, तू हमार जिंदगी में काहे आली ऐसे लोग कहेला। अरे हमें अपनों ने लूटा गैरों में कहाँ दम था। अरे हमें अपनों ने लूटा गैरों में कहाँ दम था। मेरी किस्ती थी डूबी जहाँ पानी कम था। देखो अभी खाना ना खैली अभी तक ले, पता ना कहाँ चल गई बाड़ी। कम हमारा टेंशन बाटे। अजी दीदी हाँ सुन तनी, बुचिया नहीं खेलौकत जी तोहार तब का हुआ था, 1 घंटा हो गई। का हमारा तो बुझाता कि उहे लिया के गइल बड़ी का। यहाँ के मन बड़ा बिगड़ गइल बा जी। तो अभी ले बिटिया ही सखी खाना सहेली नहीं का संग खइले। पकड़ ले तड़ी न त ई सही के अपन घर नहीं खी याद करत कि भाई भौजाई का कहियो स जनतनी किन कह जाला कि खाइला मारा लावेला नाही तो इंगने जने इज्जत उड़िया जाला न त कभी वापस आवेला ना। तू खाली इज्जत के फेरा में रहेलू। लेटर दिले रहलियो तब पकड़ा गइल बिया ऊपर आई लव यू लिखले रहलियो। आई लव यू पनि भाई बाप के लिखल जाला जी। मने अच्छा चुप तो रही दूसरा फिल्म का ना देखी ना, अरे 5 अंगुरिया बराबर बाटे। फिल्म ना देखी ना हैं, देखो न केतना कगो लेकिन के यही जल लइका हो के गेल त केगने कुल झंझट भइल बिया होला जी। हाँ तब का करी, इनका समझ में नहीं ना अब। पानो खाला ये मुंह पानो ये खियावेला। अब जौन बात बात उन कह देतनी, अब बुरा लगे चाहे सही लगे। हाँ ते बरा हम समूह बोलबे करब। ई मजाक बना के रखले बड़ी से हम बेटी हम बेटी सुनले टिटी बानी, का कान घुमला कहतन के जी। जरूरत बाटे। बिना आग का धुआं कहनी ना कि ना निकलेला तो धुआं है तुम्हारी आँखी में लागल बाटे तबे आंसू गिरते हमें तना कहतो बानी। ठीक ना, ना तो गलत बात बाटे ना। बेटी जब के घर रहे के सुन ली कान खोल के हउया के बीता का कपड़ा पहनल छोड़वा दे, नहीं तो हमनियो को बोली पहन के नाइटी घूमी जा भरंगा ना। और तो का करबू, हम तो सोचनी कि चल लड़की हई जौन कहते चुप तो रही, उनका धनिया सब के पूरा पेड़ कर पर दी। चढ़ा के गिरा दे। अच्छा ठीक बाटे, जाए तो हम कह देतनी समझा देतनी। समझा टेंशन देतनी। मतलब काहे इतना टेंशन में बढ़ जा भौजी? अब कहाँ गए रहनी है जी? ला अभी कहने के आओ तनी बागानी के पीछे से तले पूछे तो कहां गइल नहीं। आमा ढेर झरता का बगनिया में। अरे मैं गिरा त लेके भागा तोरा सा तो मार बेटा बावन सब वो बगानी में गइल का जरूरत बा आपके बताई तो। ना ठीक से बेटा आओ तोरा सा मैंने गलत नजर में हमेशा रहलू गिरावा। कर मार हम कहीं के बुचिया के टुकिया के लेके गइल बनी घुमावे। ये के लेके गइल नहीं बगान में ढेर बगान घूमेला भइल बनी। अबे कहीं ऊंची नीचे हो जाई तो के कर इज्जत जाई। अपने आप के बच्चा समझता नहीं। हां ना भौजी तो हम लोग तो माई सम्मान समझी ना खुद के कह जाला कि मैं समझ जल्दी तो समझती ना कहल। हम के तो शुरू से गांव नगर कहल कि ई झगड़ा हुन हिया
का सकाइल बनी चल हनी होकी त तनी ऐसे लागत कि इनके गोली के मारत ताटे बस के ना हो गांव के बेटा उनके बहुत रहन खराब होवे बहन बेटी ना चिन्हलन सा ओइसे त हम बोलत नहीं झूठ बोलत नहीं हैं ये भौजी का भइल हां तो से ते मैं सोचत का बानी कहीं कौन बात बटे मन हमसे डर लागत ताटे कुछ बात से छुपैले रहनी का बोली जी तू जाती हाला करे देखी हाला करत हमारे घर में कई जाती है जाई ठीक ना हम पागल नहीं खी ओकरा निर्भर समझदार तो समझावत ताटे दूसर भौजाई समझाइयो सा कहीं जौन बात बता उनका सोचता नहीं हम पहले स्कूलिया में जात रही ना हे गाँव वाला जी करिया शिवराज अच्छा हे गाँव वाला में तारा के वेथु हो ताटे पहले वाला स्कूलिया में ना पढ़त रही तो का भइल करिया ना बोलो एगो राकेश नाम के लड़का जौन हो तो कोई बेर आइल बनो कॉपी किताब ले जाए घरे तो वह लड़का से मतलब 2 साल से प्यार करत रही ना तो कोनो लड़की के संग के देखनी ना तो छोड़ दी देखी आज की डेट में ना केहू पे भरोसा नहीं खे माने एक दूसरे के संग देखनी तब छोड़ देना तो प्यारे करत रहत ना के बतावत नहीं हमनी के ऐसा काम दोबारा करबो मत करो हम तो लोग माई सामान बढ़ जाए तो जोन को माई तो उनको सामान, भौजी भाई बाप का पगड़ी ना लड़के ने में रहला बहनिए में रहेला ठीक ना तो एकदम झुका देले रहती अरे ना ना भौजी ऐसा कोनो बात नहीं के देखी अपने से केहू कुछ कर लेना तो कोनो में बोली ना रहेला अब बाप माई या भाई कर लेना तो बोली रहेला कि तुहन लोग कॉलेज हम तो लोग के घरे रह देखी देखा भौजी अब जोन को बुझे तो करब ठीक बटे सुनी ना पहले हमनी के तो बैठल बनी जा जान तनी अगर तनी मनी कान में भनक कोनो के पड़ जाए ना तो पहले तो हमनी के कटी है जो ओकरी बाद आपके कटी है जा अरे ना ना भौजी खाना पीना बंद हो जाए घर में इका जानता नहीं तो लोग बतियो जो निकले ना दिहन जा बहरा उठी जाई दूसरा कपड़ा पहनी सूट सलवार पहन तो जाई एक पहनले के जरूरत नहीं कि मत कुल काम खत्म करे आइए दीदी देखो तनी हम महीने ना भारी में चिल्लात रहनी है हम जानत रहनी है हम सुन नहीं रहनी है हाँ तो तू ना यार में प्यार कर लो खबू तो तू जानत रहो हम तो नहीं जानता नहीं कुल के बारे में कि प्यार का कहाला न जानता नहीं छो नहीं कुल का हाउ तो का कहता रू चल जाए दी कहे के चाहिए ना चल देखिए हम तनी बुचियो टेंशन काहे ना लियो आज ना बताइते तो के जानता टेके आगे चल के का हो की त का ना का भई फेचकुर फेकता नहीं अब तो ननद सुधर गइली ना हैं जाला से का फायदा अरे हे कान सुन ली हे कान भुला गइनी हां किन कहला कि सुबह का गोल शाम के आ जाला तो के भुलाइल ना कहला अरे तो पहले रे लिए बता देली तो के गलती मानी जा कि गलती माफ कर दे बजला चल खाली 2 रोटी हां हो खूब बतियावेलू दिया दिन न हो तो बतिएबू ना काहे ना टेंशन हो की हम बेटी ने रखल में तो हमारा टेंशन ना हो की बात बतियावेल खूब लगन छिर के ली प्रणाम हम खुशी गोड़ के गोड़ लागतनी नमस्कार प्रणाम जी हम बानी पूजा नमस्ते प्रणाम नमस्कार प्रणाम हम बानी एक्टर राकेश राजा नमस्ते प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ से गोड़ लगता नहीं हम सोनी सुमन और ये अपन पूरा टीम बैठे और वीडियो बना बहुत बड़ संदेश रहा कि ये सब बहुत गलत बात बा ये सब ना करे के चाहिए लेकिन हो तटे अब जैसन होता वैसा रहो सबके देखावल गया लेकिन हाँ दिल पर नत लेम लो ऐसा ही चाहिए समझ जाए के चाहिए बेटिन के सब ना करे के चाहिए और हमने की वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करम जा शेयर करम जा कमेंट बॉक्स में लिख के बताइए जरा वो सबके कैसा लगा भैया हम बहुत बड़ा गलती कैले बनी ऐसे आप लोग मत करब जा।